नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। संघवंदना। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो पूजपटिपन्न भगवतो सावक संघो न्यायपटिपन्न भगवतो सावक संघो सामितिपटिपन्न भगवतो सावक संघो इदं चंदारि पुरुष युगानि अट्ट पुरुष पुगला यस भगवतो सावक संघ आवनयो पावनयो धक्किनयो अंजलि करणयो अनुत्तरं पुण्यकेतं लोकसाति विपस्य सनमत चक्क मंदस्सरि मत सिगि सविनमतो सग्गभूतानुकंपिन व्यस्सवस्तनमत नहागदस्य तपस्सिनो नमत कगु संगस्य मारसेन फमद्दिनो कोणागमनस्य नमत गवनशिवशिमतो असपस्सनमत विपबुद्धस्सबधि अंगीरसस्य नमत सग्गबुद्धस्सरिमत योहि मन्नगमनस्य सब दुःखापनोदनं विचाविनिं बुद्धालोके यथा बुद्धं विपश्यसुन् ये जना विष्णुना महंत वेद सारदा पितं देवमनुष्य नमस्सन्ति गौतमं विद्याचरण संपन्नं महंतं वेद सारदं विद्याचरण संपन्नं बुद्धं वन्दाम गौतमं ते साधु साधु साधु।